कि केहू अपन गलती माने के तैयार नहीं थे और केहू केतनो केहू कहता लेकिन केहू अपन गलती नहीं थे मानत। कहे के बा कैसे कि अपन करनी ना केहू के बुझाता, अपन करनी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। अपन करनी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। दोष दिहल जाता हो, दोष दिहल जाता हो, दोष दिहल जाता, दोष दिहल जाता हो, दोष दिहल जाता हो, दोष दिहल जाता। अपन करनी केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। अपन करनी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। और आगे कहे के बाद बेटा के बियाह में मानो त लोग लाख, बेटा के बियाह में मानो त लोग लाख। बेटा के बियाह जब लोग करता तो कहता लोग घर की हमके 5 लाख रुपया चाहिए, 4 लाख रुपया चाहिए, तब बेटा शादी करब कहता। कहे के बात बेटा के बियाह में मानो त लोग लाखे, जब उहे अपना बेटी के देवे के रहता तब जाता लोग लड़का खोजे तो देखता लोग तो कहता लोग देखा हम फलाना इतना मानता। कहे के बाद बेटा के बियाह में मानो त लोग लाखे, बेटी के बियाह में लागत लोग हाथे, बेटी के बियाह में लागत लोग हाथे, लागत लोग हाथे, लागत लोग हाथे। अरे अपना में इचकी जब जाता, अपना में पानी को जे जाता, जमाना के दोष दिहल जाता। अपन करनी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। और आगे कहे के बाद खाता लोग मर जा जाने लोग मिठाई, कितनों लोग के समझावा लेकिन लोग समझे वाला नहीं थे। बुरा काम जब लोग करता बाद में ओकर नतीजा निकलता तो लोग कहता कि हमरे साथे बुरा होता,
लेकिन अपन करनी ना केहू देखल तो हम का करत तनी कहे के बाद खात लोग मरचा बूझे लोग मिठाई दिन प दिन बढ़त बाठी खाई खातल मरचा बूझे लोग मिठाई दिन प दिन बढ़त बाठी खाई बढ़त बाठी खाई बढ़त बाठी खाई। और कहे के बाद भीतरी जब जाके बुझाता भीतरी जब जाके बुझाता जमाना के दोस्ती बिना केहू के बुझाता जमाना के दोस्ती हम जाता दोस्ती हल जाता हो दोस्ती हल जाता हो दोस्ती हल जाता अपन करनी केहू के बुझाता जमाना के दोस्ती हल जाता बिना केहू के बुझाता जमाना के दोस्ती हल जाता अपन करनी केहू के बुझाता